बिन पेंदी के लोटा, साले बताबे तभे जानहूं का बे, बता ना ता। देख रे भाई टेंगरा, हमन ओकर खेत में धान लुवत रहे नहीं, गोलडम होके आदमी चिंगरी अउ मैं, अउ तहन साले समारू आगे फलान डेकान गिक केहेंव ना मैं, तहन साले भाग के मोर पीछे पड़े हे। त रे कलवा, फलान ढेकान के मतलब का होथे बे? महूं त नी जानों। देख रे भाई टेंगरा, फलान के मतलब फलना अउ ढेकान के मतलब ढेकना। कोदू साले कलवा, अइसने होही बे, अइसने, अइसने कोन कथे बे, अइसने कुछ भी बोलत हस। ते मोला बचा ले रे भाई टेंगरा, तान कुछ भी होय, मुझ भी हो, कुछ भी होय, मोला एकर से कुछ लेना देना नहीं है। ए, बीच में बोले से कहा रे बे कलवा, मोला समझ नहीं है। ए भाई हो, जल्दी जल्दी लो जी, नहीं तो समारू भाई आ जाही। ले ना बे कलवा, आन देन तबे, कुछु नहीं होय बे, वो तो हमर संगवारी है बे। अबे, त टेंगना काबर नहीं है जी कर खेत? कहूँ अरे भाई, बोलडम होके आदमी, ते नहीं जानस यार ओकर बारे में। त का होगे रे भाई चिंगरी ओला जी? त का बोल डरे कोन ह? अबे काय दुख ला बतावे बे कलवा, साले ह झगड़ा लड़त हे, अभी अभी झगड़ालू हो गए हे एकदम। अबे कैसे बे, काबर बे? ले बे कलवा, सांझ के जाबो त बताहूं बे मैं ह। अभी साले चुपचाप धान लू, नहीं ते समारू आ जाही बकही हमन ला। अबे ले तबे चिंगरी, सांझ के बताबे बे। अरे भाई, चलत हे यार, तू हमन के काम धाम ह? हाँ भाई समारू, बने चलत यार, हमर मन के काम हे, दे धान लुवई ह, तोहरे ह। त बने लुआत नहीं यार, अउ पानी वानी हे का? नहीं है भाई समारू, नहीं है यार पानी वानी तोर खेत में, एकदम चुकता सूखा है। तबे समारू, अइहे नहीं है इसका बे टेंगना है। अबे साले, बोलडम होके आदमी, ते ओ टूरा के नामे मत ले कर मोर करा। अबे समारू, तो बहिनी वहिनी धर के भागे हे का बे टेंगना ह? तोर ऐसी तैसी साले बोलडम होके आदमी, ते हन धान लुए बर आहस ते साले मोर बहिनी ल खोजे बर आहस बे। अबे समारू, त सही में लेगे हे का बे तोर बहिनी ल उठा के? तोर पीछू डाहन खजवात हे का, बता मोला। हाव रे भाई समारू, आ खजवाबे आ। रुक रे साले कलवा, तो बड़ लौठी धर के आत रे साले। बे चिंगरी, एल पकड़ के रख बे, जान मत दे साले ला, कांचो। हाव, हाव बे समारू, जाते हैं, ते जा मैं पकड़ के रखत बेटा ला। अबे भाग रे कलवा, भाग रे, भाग। तहूँ अरे भाई चिंगरी, तोल पकड़े के रहे यहाँ, नहीं पकड़े ते हाँ। ले जा रे भाई, हमन तोर धान लुवत हन, ते ह जा ओल पकड़बे, साले ला अच्छा सोंटबे। हाव बे चिंगरी, ले ठीक है, तुमन धान लुवा, मैं जात हूँ। ए का रे भाई समारू, तहूँ मन है यार, अब्बड़ छोटे मोटे बात बर लड़त रहत रो। साले छोटे मोटे बात है बे, तहूँ ना खंगे बता। अबे नहीं रे भाई समारू, नी खंगे यार मोला, जा भाई ते ह जा, जा भाई गे, हमन धान लुवत हन तुहर मन के। जा भाई चिंगरी, तहूँ लू यार, मैं जात हूँ, साले ल पकड़हूँ। हे, कहाँ जावत हस गोरी वो, कहाँ जावत हस गोरी वो, लकर धकर, लकर धकर, मोर दिल हा होथे सटर सटर, सटर सटर। ए भाई टेंगना, बचा ले नी यार भाई, बचा ले नी यार, मोला अब्बड़ डर लगत हे। काय हो गे बे? काबर इतना हफरथस साले ते ह? अबे यार, काला बताओ रे भाई टेंगना, वो साले हाथ धो के पीछे पड़े समारू ह मोर। अरे साले कलवा, तोला हाथ ला भस नी धोना रहिस, साले खाना खाए से पहली साबुन में हाथ धोए करते हैं, तब पीछे नहीं पड़े कोई। तोर ऐसी तैसी साले नागिन डांस के डौका। अबे साले मोल बचाबे कि नहीं बचाते, पहली बता। त का कर डारी बे समारू ह, साले समारू डला सकते हैं। का कर डारी की हिम्मत करे साले, तोरे अउ समारू के झगड़ा हो रहिस का बे, तीसरा विश्व युद्ध करके। तोला कोन बताइस बे भैंसी पीला? कैसे बे, मैं बताही तबे जानहूं का बे, अउ जान नहीं सको तहां ने। जिकर खेत में मैं धान लुए बर गे रहूं समारू घर के, उही मन तो बताइस बे, समारू अउ चिंगरी हा। चिंगरी थमक हा खेला दे बे अपन कोकलेन सक। नंगरा चड्डी के नाड़ा साले, तोर भाई नहीं कहा बे मैं हा, अउ चिंगरी नहीं है का बे? कैसे कहना बे साले, आधा अधूरा ज्ञान ला देथस मोला, अउ ते पूरा ज्ञान ला साले खुद रखथस, कलवा नहीं तो। त ते हा एक काम कर, मोल बचाबे त नहीं बचास, ते पहली बता दे, ओकर बाद ते देख ले। कैसे बे, कैसे? साले, मोल का दिखाना चाहथस बे? का दिखाना चाहथस? अब ते मोर मुंह मत फरका रे भाई, ते जो देखबे वो दिखाहूं मैं हा। फिर अभी ते मोर मदद करबे नहीं करत, ते बता दे। बिन पेंदी के लोटा, साले बताबे तबे जानहूं का बे, बता ना ता। देख रे भाई टेंगरा, हमन ओकर खेत में धान लुवत रहे नहीं, गोलडम होके आदमी चिंगरी अउ मैं, अउ तहन साले समारू आगे फलान डेकान गिक केहेंव ना मैं ह, तहन साले भाग के मोर पीछे पड़े हे। त रे कलवा, फलान ढेकान के मतलब का होथे बे? महूं त नी जानों। देख रे भाई टेंगरा, फलान के मतलब फलना अउ ढेकान के मतलब ढेकना। कोदू साले कलवा, अइसने होही बे, अइसने, अइसने कोन कथे बे, अइसने कुछ भी बोलत हस। ते मोल बचा ले रे भाई टेंगरा, तान कुछ भी होय, मुझ भी हो, कुछ भी होय, मोला एकर से कुछ लेना देना नहीं है। ए, बीच में बोले से कहा रे बे कलवा, मोल समझ नहीं है यार, एक घाव फिर से बोल। तोर ऐसी तैसी। भाई के बहन ले रहन दे, चल बैठ ते, हाँ, अभी तो देखबो, तेही करब मैं बचाहूँ तोला। ले रे साले, अउ अगर नहीं बचाए ना तो देखबे तोला उठा के पटकहूँ रे। कइसे नइ आय त बे कलवा, तोर पीछू पीछू तो आत रिहिस कथस का बे, ओ निपोरवा हा? आवत तो रिहिस रे भाई टेंगना, कहाँ गायब होगे कोन जन साले हा। मोला तो लगथे बे कलवा, साले मोला डरा के भाग गे। हाव रे टेंगना, हो सकथे। त तेहा ए कर हवस रे कलवा? हाव, इही कर तो हवंव, बइठे हवंव दे तोर आँखी के सामने में। आ ना ना, कइसे करबे, महूँ देखत तहाने। अबे कलवा, ते ओ भगवान ला धन्यवाद देबे, अगर एक टूरा नइ रहतिस ते अभी तोर छाड़ी में टांग देतेंव। वाह रे साले, अपन दारी नइ लग सकत हस तहाने छाड़ी में टांग देतेंव कहाथे, देख मोर बइठे हे कहिके। मैं सही बोलत हों रे साले टेंगना, मैं तोरे असक नइ हों दोगला मनखे। ले न तबे ले ना, कलवा ल छाड़ी में टांग के देख तो, ले ना, ले ना। साले पता चल जाही तहाने, ते दोगला हवस ते नइ हस ते। तुंहर दोनों के बीच में मोला का फंसाथो रे भाई? रुक रे बेटा रुक, अब कलवा ल टांगत छानी में। देख बे समारू, नइ उठा सकत बे, अगर ज्यादा हो जाही पोक डारबे इही कर। मैं तो तोला उठा के रहूं रे बेटा कलवा। ए तू उठा डरिस बे कलवा, तोला का हे बे टेंगना? साले ते तोरे सेती तो उठा बे, तोरे सेती उठा के अब छानी में टांगही मोला। अब का कहना हे बे रखिया बरी तोर? अबे समारू उतार ना बे मोला बे, साले टेंगना खींच त चघाच नहीं, अब उतार मोला। मैं नइ उतारों बे, अब चघे रह तेहा, तोर बर खाना पीना हे टेंगना भैया लानही, अउ तेहा उंहचे बइठ के खाबे। ले ना बे जा ना, देख डरों मैं तोर रवैया ला, मैं नइ उतार सकूं का बे, साले मोर का दू ठक हाथ नइ हे? ले ना, ले ना, हाथ हे बे ता उतार ना, उतार ना, महूँ कइसे उतारथस देखथों तहन। ते पहले जाबे, भग, भग एकर ले, तब उतारूं मैं, नहीं मैं नइ उतारूं, जा। ले ना बे टेंगना, बाद में देखथों मैं कइसे उतार के लाथस तेला। मैं अभी मोला धान लुए ल जाना हे, तेकर सेती मैं जात हों। हाव ले जा, देख लेबे उसना बरी कांदा। त उतार ना बे टेंगना, ते तो उतार सकथों कहात रहे, उतार ना बे, अभी उतार मोला। त संगवारी हो, इहाँ तक हमर वीडियो देखे बर आप मन के बहुत बहुत धन्यवाद। ए कलवा ल कइसे उतारबो ते वीडियो अगला पार्ट में ही, त अगला एपिसोड में देखू। धन्यवाद संगवारी हो आप मन के।